अरे कोन चमकाइस मोर लइका ल रे? अरे रे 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 रे। अउ तुमन काबर झगड़ा हो तो भाई? साले हो, का करे ला हो तुमन, झगड़ा लड़ाई लड़े ला हो का? अरे देख ना, देख ना, लंबू भैया जिद्दी कहा होता है। का जिद्दी मतलब, का जिद्दी? अब देख ले, तलवार हवे, काट दूं एला इधर। का जिद्दी मतलब, का जिद्दी? अरे लंबू भैया जिद्दी। का जिद्दी? का बात करता जी? ये पूरा सुपारी खा गा हो। का भैया जिद्दी मतलब, का भैया जिद्दी? लंबू भैया जिद्दी जी, ये पूछ ले बबल से अभी बात हो जाए। भैया है अभी। दोनों झन सरपंच चुनाव में खड़े हन। हाँ। दाऊ जी अउ मैं लंबू भैया जी के आप मन जानत हो। हाँ। पंच चुनाव होवइया हे। त मैं ठेलहा गोल्लर असन घुमात रहूं, त मैं गोल्लर छाप में खड़े हूँ 2 नंबर में। अच्छा, अब ते हाँ जी। मैं देसी घुमात रहूं, त देसी छाप में खड़े हूँ मैं। अच्छा, अपन अपन इहे ला अपना हो, मतलब तुमन, हाँ? हाँ, है नी? हाँ, हाँ। अच्छा, अब का ये करना है बताओ, काबर झगड़ा होत रहे तुमन? लंबू भैया ए साल सरपंच चुनाव में खड़े हवे। हाँ। त यही जिताना है करके हमन प्रचार करत हन, अब वो मन अपन प्रचार करत है जी। प्रचार ला करो भाई, अपन अपन बने हंसी खुशी से। बाकी अरे जेकर किस्मत में वो जीतही जी, पहली तुमन काबर झगड़ा लड़ाई होवत हे? वही बात ला महूं केहेंव बाबा, फेर वो देख ना, दाऊ जीते की झगड़ा करत हे, पौर साल तो एदे जीतहूं कहि दिस, जीते रहिस हे, कहीं बांटिस न कहीं करिस हे, सबो ल चपक दिस। लंबू भैया ला खड़े करेन जी ए साल जी, लंबू भैया ला। हाँ। का गलत करेन हमन? हाँ। 10 पेटी कहाँ चलिस? अरे दादा रे। हमन कहाँ खड़े रहूं, ओमन बताही जी। कैसे जी? दुबो दे रहे हो ना? बोला पठा रखा तो बीजेपी जी। क्या ले ले 11 बाटा में? ठीक है। त एला देखा आज मोर का होही। ठीक है, तो हुल दे बोला, दाऊ भैया, जिंदाबाद। जी, वोट देना है लंबू भैया। दो बोलो तो, अरे पेटी के पेटी रखा है। अच्छा। ए डाल में खाबो जी। हाँ, हाँ। भाई जीती अपन लंबू भैया जीती। ठीक है, ठीक है, ठीक है। एक पेटी लग रखबो, बेच देबो। हाँ। बेचो त कहीं करो, पौर साल बने रही त अरे, का ई करे देबो ता, ऐसा नहीं, नहीं करे हो मन। अब हमन करबो ऐसा। चल, जाने का, दाऊ भैया। ए, लंबू भैया। दाऊ भैया। दाऊ भैया। बात है। अरे यार, तुमन कैसे करत हो? ये दाऊ, मावन का कैसे करत हो? पीठ पीछे में पता नहीं का होत हो तुमन आते। नहीं जाने भैया, इसन में तो एक भवन बनाबो उनकी, वैसने मारे खुला। हाव, ले, ले, ले। हाव, हाव, ले, ठीक है, तुमन जाओ, हमू अपन चले भैया। लंबू भैया मुर्दाबाद। लंबू भैया मुर्दाबाद। लंबू भैया। ए भैया। जिंदाबाद। ए भैया। जिंदाबाद। ए भैया। जिंदाबाद। ए भैया। जिंदाबाद। चुनाव के रिजल्ट आ गए हे। का तुहर दाऊ जी? सुनो, सुनो, सुनो भैया हो, तुमन हा, दाऊ जी हा 11 वोट से हार गए। त जैसे कि आप मन जानथो, सरपंच चुनाव होने वाला है, त मैं अपन भाषण ला चालू करत हूँ। तो भाषण ला, दारू कब मिली? भाषण तो बोलन दे पहली, दारू बाद में देखूं, मोर असिस्टेंट देखही ओला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताना है। अउ संगवारी हो, वीडियो में कुछ मुछ गलती है छोट मोट, तेला अपन छोटे भाई समझ के माफ कर दू अउ मया दुलार बनाए रखू अउ लाल वाले बटन है तेल दबा दू, ताकि नवा वीडियो जब आही त आप मन ला खड़ाक ले फट ले मिले वो वीडियो हा। अउ मिलथन संगवारी फिर दूसरा वीडियो में, तब तक के लिए बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।